आप मन देख सकत हो संगवारी, इतना एंजॉय, इतना मस्ती करत हे भाई। यहाँ के आए के बाद बहुत ही अच्छा अनुभव होवत हे भाई। तो संगवारी हो, नजदीकी सिनेमा घर में जो हंडा के मूवी लगही, तो देखे बर झन भुलाओ संगवारी हो। जैसे कि आप मन जैसे कि भोजपुरी ला देखथव, साउथ ला देखथव, एमन ला आप बहुत सपोर्ट करथव, तो एक छत्तीसगढ़िया फिल्म ला भी सपोर्ट करे के बिल्कुल कोशिश करहू, जितने जल्दी हो सके। तो आप मन ये वीडियो ला आगे शेयर करे के कोशिश करहू संगवारी हो, ताकि आप मन ला आगे के आदमी मन ला भी पता चले। संगवारी हो, अमलेश नागेश के चाहने वाला के भीड़ आप मन देखत हो संगवारी हो, चारों तरफ से घेरे हुए हेबे अउ ओकर करा एक से बढ़कर एक सेल्फी लेवत हे संगवारी हो। बहुत दूर दूर से ओकर चाहने वाला आए हेबे अउ बहुत ही अच्छा अच्छा यहाँ इंस्टाग्राम कलाकार भी आए हेबे, एक से एक लड़की लड़का मन यहाँ आए हेबे। टोटल अपन ये फिल्म के प्रमोशन करे के नाम से वहाँ इनवाइट करके मतलब बुलाए हेबे। तो महू यहाँ आए हंव संगवारी हो। तो यहाँ के टोटल माहौल आज आप मन ला दिखाए बर जात हंव, वीडियो में अंत तक बने रहू। फिल्म देख के पूरे परिवार साथ ये जोश के साथ नाचना है। एक देखा जाए कि एक पेंटर रहिस, पेंटर से आज सुपरस्टार बन गए, का कहना चाहते हो अमलेश नागेश भैया? मैं तो यही कहना चाहता हूँ कि भैया कि हर इंसान अपन कलाकारी के यूज करे, ओकर अंदर में जो प्रतिभा है, ओला समझे और ओला समझ के अपन प्रतिभा के बारे में सोचे और वो काम करना चालू करे और अमलेश नागेश भैया जैसे सुपरस्टार बने और बस यही कहूँगा। बहुत बहुत धन्यवाद आप लोग चैनल में जुड़े। दर्शक मन ला कहना का चाहते हैं? मैं दर्शक मन ला ये कहना चाहता हूँ कि 5 जुलाई के आपके अपन फिल्म आथे, आपके अपन भाई अमलेश नागेश फिल्म आथे, जो एक पेंटर में एक अच्छा कलाकार बने हैं। आप मन भी कुछ ना कुछ हो, आप मन के अंदर भी कलाकार हो, तो आप मन भी अपनी कलाकारी ला यूज करो, आगे बढ़ो और 5 जुलाई के अपन फिल्म हंडा ला अपन नजदीकी टाकीज में देखे बर जरूर जाओ। संगवारी हो, ये गुड़िया आप मन ला नजर आत होही, जेन बहुत ही सुंदर ढंग से हमर छत्तीसगढ़ी रीति रिवाज के अनुसार से कपड़ा लत्ता पहने हुए आप मन ला नजर आत होही। तो मीटअप में, यहाँ हंडा के मीटअप में आए हे बा। चलो, कहाँ से आए, एकर से बात करथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ गुड़िया। कहाँ से आए? थोड़ा ऊंचा आवाज में बोल रहे हैं। कहाँ से? डोंगरगढ़। डोंगरगढ़ से आए। आप मन देख सकते हो संगवारी, इतना दूर से यहाँ हंडा के मीटअप में आए बे गुड़िया। तो काकर माध्यम से पहुँचे हो? काकर साथ में आए हस? भाई। भाई के साथ में। कौन हरे तोर भाई? ये हरे भाई के साथ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, ठीक है। जय श्री राम सबो झन ला। हाँ, हाँ। हमन आन माता रानी के धाम से डोंगरगढ़ से 100 किलोमीटर दूर से खास मीटअप, हाँ, मीटअप अटेंड करना रहिस, एकर वजह से। हाँ। हाँ, हाँ। तो गुड़िया कुछ टिकटॉक वगैरह भी बनाथे का? गुड़िया टिकटॉक नहीं बनाए, इंस्टाग्राम में रील बनाथे। हाँ, हाँ। अच्छा खासा फ्रेंड है एकर। हाँ, हाँ। और आगे भी आप मन सपोर्ट करहू तो रही। बिल्कुल, तो अपन इंस्टाग्राम का आईडी बता दे कि हमर दोस्त संगवारी मन भी फॉलो करके अपन के वीडियो देख सके और आगे शेयर कर सके। बता दो, नाम बताओ। हैं? ऑफिसर रंजू डीजे। थोड़ा जोर से, ऊंचा आवाज में। ऑफिसर रंजू डीजे। अच्छा, तो संगवारी हो, आईडी आप मन ला बताइस हे, गुड़िया बहुत ही अच्छे तरीका से रील बनाथे। संगवारी हो, जाके फॉलो जरूर करो और जितना ज़्यादा हो सके आगे शेयर करे के बिल्कुल कोशिश करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार संगवारी हो, फिर से मोर एक नए ब्लॉग में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो पीछे साइड आप मन ला कुछ ऐसे नजारा आप मन ला दिखाई देवत होही, जैसे कि आप मन ला पता है कि 5 जुलाई के हंडा फिल्म के रिलीज होने वाला है और जगह जगह यहाँ टाकीज वगैरह में लगने वाला है। तो मैं पहुंचे वहाँ तिरुपति भवन, जी हाँ, भाटागांव, जी हाँ, बहुत ही सुंदर ढंग से मीटअप के कार्यक्रम रखे गए। जी हाँ, टोटल आप मन ला एक से एक स्टार आज आप मन ला देखे बर मिलही। और यहाँ का का होवत हे भाई, यहाँ के कैसे नजारा है, टोटल नजारा आज आप मन ला देखे बर मिलही। तो वीडियो में अंत तक बने रहो। तो संगवारी, यहाँ रील वगैरह भी बनावत हे भाई, बहुत ही अच्छा अच्छा कलाकार मन यहाँ आए हे भाई। आप मन देख सकते हो यहाँ रील वील बनात हे भाई साथ में। ये जगह भी आप मन ला नजर आवत होही, छोटे से गुड़िया आप मन देख सकत हो। तो इंस्टाग्राम के रील यहाँ बनावत हे भाई संगवारी हो, बहुत ही एंजॉय करत हे भाई, बहुत ज़्यादा मजा आवत हे यहाँ आए के बाद। तो संगवारी हो, आप मन देखत हो, इतना ज्यादा भीड़ भाड़ हवे, आप मन देख सकते हो मीटअप के कार्यक्रम में बहुत ही जबरदस्त माहौल यहाँ बने हुए है भाई। वीडियो में अंत तक बने रहो, आप मन ला यहाँ के टोटल जितना भी माहौल है, जो भी कुछ भी यहाँ होने वाला है भाई, तो टोटल वीडियो यहाँ के नजारा का आप मन ला देखे बर मिलही संगवारी हो। आप मन देख सकते हो ऊपर में चढ़ के भी यहाँ बहुत ही जबरदस्त नजारा देखत हे भाई। काफी दूर दूर से यहाँ आए हे भाई देखे बर। आप मन देख सकते हो पीछे साइड भी आप मन ला दिखाई देवत होही, इतना तगड़ा माहौल संगवारी हो, बहुत ही बेस्ट माहौल आज आप मन ला देखे बर मिलही। तो वीडियो में अंत तक बने रहो। जुलाई त आप मन कहिहू हंडा, हंडा। 5 जुलाई, 5 जुलाई, 5 जुलाई हंडा। त संगवारी हो, गर्मी चाहे कतको हो, पानी चाहे कतको गिरे। Side, side, side. हमर एंजॉय ला कोई कम नहीं कर सके, काबर कि हमर साथ में है हंडा, हंडा अउ हंडा के टीम। रोशन स्टेज के पास रहना, ठीक है? तो मेरा आप मन ला नजर आत होही संगवारी हो, भैरा काका के अंदाज में कुछ नजर आवत हे भाई, बहुत ही जबरदस्त परफॉर्मेंस यहाँ देखने को आया है।